बाहर गामेती आए हुए हमारे गुरुबंधु, हमारे सुखदेव जी महाराज, महेश महाराज, हवल काही बोलू काय हो ना? व्यंकटी महाराज। व्यंकटी महाराज आणि हमारे राहुल महाराज, अबे ताणी से सांभाळ लिदे आणि भजन, भगवानेरो नाम आज आपण अतरा पाणी चालू छ तरी अतोनात प्रयत्न करतानी तमी कार्यक्रम मांडे हमारे प्रकाश चव्हाण, मैं भी चव्हाणच छूं। तो ये याडीरे दुखे पर आपण से आत उपस्थित हुए आणि जो कार्यक्रम है अबे ताणी आपण बोलरे छा। प्यारे भाइयों, भजन अनेक रंगेरे वेगे, काईक मनोरंजन छ, काईक मुकाबला छ, काईक आत्मज्ञान छ, काईक प्रबोधन छ। जे भजने माईती काई मार्गदर्शन मळच, असे भजन ईश्वरसिंग बापू बोलन चलो, प्रेमदास बापू बोलन चलो। जे भजनेन नेहमी आपण बोलाचा आणि नेहमी ओन बोलू वाटच, ओ समाजेन लागच, ओ माईती काही लेन मळच, असे कार्यक्रम ईश्वरसिंग बापू, हमारे सुखदेवेन कल्पना छ, हम अमरगड नेहमी रहते थे, तो भकमतानेर हमारो संबंध छ, 30-40 वर्षेती संबंध छ। प्यारे भाइयों, आणि तम सेन ओळखो छो अखिल भारतीय बंजारा कवि गुरुवर्य प्रेमदासजी बाबा, मार मोटो बाप, ओती नानक्या परसराम, ओती नानक्या ज्योतिराम, परसरामेर बेटा म, हम दोईमा बेटा, 40 ते 45 वर्ष गुरुवर्य प्रेमदासजी बाबा लार बोले। 1975 ती आकाशवाणी नागपुर ती कार्यक्रम पेलो आयो, ए बंजारा समाजे माई, आणि सात आठ लोक बोलते ते, आणि दी जिलकरी, दी मनक्यार पद्धत, छोटे छोटे भजन, 30 ते 35 हजार भजन गुरुवर्य प्रेमदासजी बाबा काढो। आणि पुरे भारते माई जत जत बंजारा छ, ओत गुरुवर्य प्रेमदासजी बाबा लार, फक्त एक आम्ही कोनी आहे को एक। तो प्यारे भाइयों, आपण कृपा छ, तम बलावचो करतानी हम आवाचा। प्यारे भाइयों, भजन तो अनेक रंगेर छ, करतानी ये याडी माऊलीरे दुःखे प आपण तेरवीरे ऊपर आपण आज से उपस्थित हुए आणि ओ माईती आपण भगवानेर नाम हमारे व्यंकटी महाराज को काहीतरी पुरावा लागच भजनेन। जो लढाई करेन बी निमित्त लागच काहीतरी। वा। लढाई बी करेन, काय बी, ओन एक निमित्त लागच। बकरा काटेन बी निमित्त लागच नी। हं? देवी समोर लिंबेर पालो तरी मिळवूनच लागच। जो आज या याडीरे दुखवटारे ऊपर आपण से उपस्थित छा। प्यारे भाइयों, किसको कहूँ मैं छोटा बड़ा, सबके अंदर खुदा बड़ा। केन किया नानक्या मोटो, अब काही प्रत्येकी कला छ आणि ओ कलार अनुसार मनक्या बोलच। तो प्यारे भाइयों, भजनेन सुरुवात करू छू। भजन भगवानेर भोजन छ, जो कोई खालिय, जो कोई भगवानेर नामेर जना के भगवानेर नामेती आस ओळख करू, आस ओळख करू, आस ओळख करू। गुरुवर प्रेमदासजी बाबा केतो तो, जो भगवानेर नामेम शक्ती छ, अरे भाटा पाणीम तरे करन को, राम नामेती भाटा पाणीम तरे। अरे राम नामेती 3.5 हातेर भाटा, ए सारी दुनिया माई तरच, वरो नाम वच। हनु साधु संत केन चले गे। तो भगवानेन प्रार्थना करू छू, भजनेन सुरुवात करू छू। सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेव मा, हात माई लगी देवी रे, उभो नंदी रे बीच मा, पुरुषेर बनायो स्त्री रे, भरमुठी खादो जेर रे। प्रेमदास तो मार तुकारी, सेवा बणो अमर रे। सेवालाल महाराज की जय। राम। रामचंद्र भगवान की जय। डॉक्टर रामरावजी बापू की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरुवर्य प्रेमदास बाबा की जय। राम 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 राजा राम। राम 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 राजा राम। राम राजा राम। राम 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 राजा राम। राम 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 राजा राम। राम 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 राजा राम रे। राम राम राजा राम। राम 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 राजा राम। सेवालाल जेतालाल, सेवालाल जेतालाल। सामकी याडी बामणलाल, सामकी याडी बामणलाल। राम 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 राजा राम। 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 प्यारे भाइयो, ये याडी रे, काई कच चिठी। तो ये याडी रे, ये घरे समोर ओर दी बेटा, तीन बेटी, असे तरेर ई जो आज आपण ओर बेटी बेटान याडी शब्द छेनी, बेटी याडी शब्द छेनी। अरे बेटीर माया आणि बेटी बेटार माया जो रच, ई माया, माया तो बापू खूब रवाड, मायार आसू टळेनी, चलीगी वस्तू पुन्हा मळेनी, चलीगी वस्तू पुन्हा मळेनी। गुणा याडी चलीगी, गुणा याडी। चलीगी। कारण याडी रे आंगणे समोर हरी नामेरो गजर। याडी रे आंगणे समोर हरी नामेरो गजर। याडी रे आंगणे समोर। हरी नामेरो गजर। याडी रे आंगणे समोर। हरी नामेरो गजर। सुनो आंगणो, सुनो परिवार। याडी देख दिसेनी नजर। बेटा बोडीरो दारो दार। हरी नामेरो गजर। याडी रे आंगणे समोर। हरी नामेरो गजर। पण गमत कस वेरीच प्रकाश? थोडा आवाज कमी। गमत कस वेरीच? अब जास्त। पेढा वेचेवाळो जो कोण पेढा वेचेन लगो, पेढा वेचेवाळो। पण वोन कळो कोनी, केर संगतेमा जातानी वेचणो, केर कन बेसणो, वोन कळो कोनी। अब काई कीधो, उंदरेर पुडी वेचेवाळे कन जो कोण पेढावाळो जातानी दकान मांड दिनो। केर कन? उंदरेर पुडीवाळे कन। अब उंदरेर पुडीवाळे कन ई पेढावाळो जान बेसगो आणि पेढावाळो वगान नाको पेढा आणि पेढावाळो कच, खा के देखो, बहुत मीठा है, खा के देखो। बहुत मीठा है। कुण कच? पेढावाळो। खा के देखो, बहुत मीठा है। पेढावाळो कच, जना उंदरेवाळो काई कच, खा के देखो, मर जाता है, मर जाता। उंदरेवाळो का खा के देखो, मर जाता है। ई पेढावाळो को, ओतरा उंदरेवाळो केते बराबर, यही भी, पछा आवो, देखेवाळ, आयेवाळ वो के, एक कच केलागो, खा के देखो, बहुत मीठा है, आणि एक कच, खा के देखो, मर जाता है। येरी पेढा वके कोनी, आणि वोर धंदो वेगो, घर गो, आणि घर जायेर बाद में बाई पूछी, आज का कोनी वके केलागो तार? संगत बराबर मळी कोनी केलागो, संगत बराबर। संगत बराबर मळी कोनी। साधु संत, अरे साधु संतेर करतानी प्यारे सजनो, आपण जो केरेचा, ई याडी चली गी, आणि जायेर बाद में कत गी, कुण दिठो, कुण आयो तो लेन? लोक कच नी, यम आवच लेन, यम आवच। ये महाराष्ट्रेर हिशोब कूचू तमेन, महाराष्ट्रेर, फक्त महाराष्ट्रेर। महाराष्ट्रेम एके दनेम 7354 लोक मरच। महाराष्ट्र। पण 7354 आई विये काई यम? विये काई? एक अंदाज लगाओ तम। हाँ? अब जन्मच कतरा, येर आपण अभ्यास छेनी, परंतु मरेर अभ्यास होच। साधु संतेम आप तमारे यूट्यूबेम केना कच, आपण ई केरेचा करतानी ये याडीर आंगणे समोर आज बेटी बेटा एक प्रकारे म्हणून याडी शब्द छेनी करतानी याडीर आंगणे समोर, याडीर आंगणे समोर। आज तिथं नाव घेते रा। लेगो कुण ओर छेनी खबर। चोरी करले गोया तानी चोर। याडीर आंगणे समोर। बेटा बेटीरो कनबळ मोटो, दुख वेगो कपाळेन पाटो, तुम मोठ आणि जबर। याडीर आंगणे समोर। ए सारी लोकुती प्यारी वेती ती। दुख सुखेम साथ देती ती। जमे लोक याडीर आंगणे। याडीर आंगणे समोर। ए बेटीरो ढावल रे माई। मार याडी घरे माई छेई। रोव गळो पकडन बाई रे। याडीर आंगणे समोर। जायेवाळो आयेनी रे होटो। वा, वा, वा। वेळ केतानी आयेनी गाटो। करो विचार तुलगो यादार। याडीर आंगणे समोर। करो विचार साधलो घडी। वा, वा, वा। केन केरोच बेटान बोडी। अब अर्ज करतानी रोय। याडीर आंगणे समोर। आओ, हमारे प्रभु पांडा चव्हाण, मोटो बेटा, ओरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। आपण काई केरेचा करतानी प्यारे भाइयो, सज्जनो, हबाल केजू, हेची थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया संसाराची, वाहल्या उद्वेग दुःखाचे केवळ, भोगणे ते फळ संचिताचे. ई जो खेळ छ, ई जो चालरो छ, आपण जो देखरेचा, अरे कोई गरीब छ, कोई श्रीमंत छ, कोई आंधळो छ, कोई लंगडो छ, आणि असे तरेर कोई भिकारी छ, ये हनु का करमेलो छ, करतानी ई जो छ, पछे माहिती एकच मार्ग छ, भगवाने सामू जाय सारू, भगवानेर नाम ले सारू। अरे, भगवानेर नाम लेणो कठीण, पण आणो भारी कठीण छ, आणो भारी कठीण। करतानी राम भजेती देव धोकेती, संत सजन घर आवत। अरे राम भजेती ए राम भजेती देव धोकेती, राम भजेती देव धोकेती संत सजन घर आवच। जप तो दी तीन प्रकारेर छ। एक जप आपण जो नाम लाचा आणि अजप वेगळो। अजप न जीभ हालाता श्वासेर आधीन जो भगवानेर नामस्मरण आपण कराचा, साधू संत आपणे बसेर वात छेनी। हा, जेन जप छ, आपण साधना जो ज्ञानेश्वरी, जो आपण जो रामायण छ, महाभारत छ, ए माईती आपण काहीतरी लेताणी आपणे जीवनेर माई उद्धार करणो। अरे मनक्या, ई जीवन मळो छ, करताणी केर छ की राम भगवानेर नाम भजेती एक संत सजन, एक प्रकारेर नरमोगार नुणी नाही वेजावच मनक्या, नुणी नाही। नुणी नाही वेजावच, आपणेन कल्पना छ। जना मीराबाईर उदाहरण आपण काचा, सखुबाईर उदाहरण काचा, नामदेवेर उदाहरण आपण काचा, एकनाथेर उदाहरण आपण काचा, ओपरा सोवणा थुके, वन रिसाई कोनी, आपण एकनाथेर काचा, आपण तो जरसेक सहन वेनी प्रकाश। आपणेन जरसेक रीस सहन वेनी, एकांदी टेढो जर बोल दिने तो खोळो चढान जावचा, खोळो चढान। पण सोवणा थुके, रिसाई कोनी, रिसाई कोनी। कारण केर छ, राम भजेती देव धोकेती, राम भजेती रे देव धोकेती। ए राम नामेरो जप करो, पाप पळच शील ठेवा पुण्येरो। अरे पगु पडेती देव धोकेती, राम भजेती देव धोकेती। एक मनक्या शंकर भगवानेर भक्ती कीदो, शंकर भगवान प्रसन्न वेगो आणि प्रसन्न वेजार बाद में शंकर भगवान को, मांग के लागो तोन, एकच बणा दूचू। हनु केते बराबर, इरेन के लागो एकच बणा दीची भगवान, पछ अब काई करणो, अब काई करणो, केरे बदलेम केरो छू, ई जो पुरावा आपण देरेचा, आपण साधू संतेर विचार आपण केरेचा, जना शंकर भगवान प्रसन्न वेर बाद में, एकच बणा दूचू केर बाद में, ई विचारेम पडगो, अब काई मांगू बा, काई मांगू? भगवानेन को, भगवान, थोरसेक थांब के लागो, घर पूछन आऊचू, घर पूछन। घर निकळो, आणि घर जार बाद में ओर बीरेन कच, भगवान मन प्रसन्न वेगो, आणि भगवान केरोच, एकच बणा दूचू, काई मांगू? जना ओर बीर रेन के लाग, 7, 8, 10 वर्ष वेगे के लागो वायान, वायान 7, 8, 10 वर्ष वेगे, बेटा मांगला के लागो, बेटा। मांगल। कुण कच? ओर बीर कच। अब बीर के लाग बेटा मांगल, याडी सामू गो, ए याडी, भगवान मन प्रसन्न वेगो। आणि भगवान केरोच एकच बणा दूचू, काई मांगू याडी? जना याडी रेन के लाग, बेटा, ए बेटा, तू केरोची वात खर छ, म दोई आंकीती आंधळी छू नानक्यापणेती, तू कसेको छी, दुनिया कसेक छ, काई कोनी दिटी बेटा, आंकी मांगल, आंकी। मांगल। याडी कच आंकी मांग, बीर कच बेटा मांग, बापे सामू गो, बापेन कच बा, ए बा। के लागो भगवान प्रसन्न वेगो। हाँ, गडबड मत करो। भगवान प्रसन्न वेगो। भगवान केरोच एकच बणा दूचू, मांग करन कोच, काई मांगू बा? जना बाप रेन के लागो, बेटा, आपण गरीब छा, आपणे कन काई छेनी, आपणे कन काई छेनी, धन मांगल के लागो, धन। मांगल। विचारेम पडगो, मनक्या विचारेम पडच, संसारे विचारेम पडच, संसारे माई मनक्या गुरफटावच, संसारे माई अभिमाने, तार जकोणो भक्ती टेस, सत्तार टेस, जोडेर टेस, मन खूबच आवच ई टेस, असे तरेर मनक्या घमेंडेम ई आवचच, असे तरेर। जना पछ येन वाटगो अब काई करणो, कसो करणो, याडी कच आंकी मांग, बीर कच बेटा मांग, बाप कच धन मांग, अब काई मांगू? गुरु सामू निकळो, गुरु सामू। आणि गुरुन कच, बापू, ए बापू, मन भगवान प्रसन्न वेगोच आणि मांग करन केरोच, काई मांग, काई मांगू के लागो। जना ठीक छ, कान फुको आणि मंत्र दिनो, मंत्र दिनो। वो मंत्र देते बराबर एर दिशा बदलगी आणि दिशा बदलते बराबर निकळो भगवाने सामू। भगवाने रेन के लागो, भगवान, एकच बणा द, एकच बणा, ए बाई बेस, ए बाई, बाई बेस, एकच बणा द, एकच बणा मांगू छू। तो काई मांग के लागो। भगवानेन कच, ए भगवान, सोनेर छत्र, सोनेर थाळी, सोनेर लोटा, सोनेर पिढिया आणि ओ माई पाची पकवान मार छोरा खावतू आणि मारी याडी देखतू, मारी याडी देखतो। हनु मांग लिदो, हनु। मांग लिदो। केर कंती, भगवाने कंती, सोनोई मांग लिदो बापे सारू धन। बेटाई मांगलीदो पाची पकवान खाय सारू। आणि याडीन आंकी मांगलीदो। ई ताकद गुरुमाई छ। ई मार्गदर्शन गुरुमाई छ। करतानी राम भजती देव भजती, राम भजती देव भजती। देव दयाळू दाता जगेरो, वच उदार रे ये जीवनारो, नीती नेमेती। राम भजती देव भजती। ए चार योनी चराचरेमा। वा, वा, वा। भरन उरो माया सागरेमा। देखो पुराण पोथी। राम भजती देव भजती। ए ऊज करता छ करविता। जन्म दिने तोन माता न पिता। अरे सेवा करेती। राम भजती। ए भिया राम भजती। राम भजती। तो प्यारे भाइयो, आपण भजन बोलरेचा, भजन शुरुआत करच। हमारे माई जो हम बोलरेचा, साधु संतेर विचार आपण समोर करेचा, नी तो काई छेनी भिया, चार दनेर जिंदगी छ, चार दनेर। जिंदगी। चार दनेर जिंदगी छ, चार दनेर। जिंदगी। कारण शेवटेर एक भजन बोलतानी म मार भी कार्यक्रम समाप्त करूचू। प्यारे भाइयो, साधु संत के, आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। करतानी आजकाल दुनिया माई सेरेती सवा सेर छ, सेरेती सवा सेर छ। लोक खूप हुशार वेगे, हुशार। वेगे। आणि आपण काचा, लोक चांदाप चले गे आणि आपण वतच उजवात करेचा, उजवात। कारण जागो, जागो रे भाई, अब तरी जागो। राते दिवस ताणी अंगार लागो। सोच समझ कर वागो नी हो। जागो, जागो रे भाई, अब तरी जागो। मी तो हानू नव्हे जावा, मनक्या लालचेम फसावच। हा, मनक्या लालचेम फसावच, लालचेम आई, सांभळवा, गडबड मत करो, लालचेम फसावच मनक्या। करतानी सोच समझ करन वागेर वेळ छ। धनेती धन लोक अंग सारेच। खाये पियेम समझ लार रे रोज। व्यसनेम गोता खारोच रे राम। सोच समझ करन वागेर वेळ छ, पण जमानो खूप हुशार छ। व्यंकटी भिया, भारी जमानो हुशार छ रे। कना केन केन फसा नाकिय, कना केरो कत अपमान करिय, एर काई भरोसो छेनी, भरोसो। एकेती एक हुशार छ, एकेती एक। एकेती एक हुशार छ। प्यारे सज्जनो, दी मनक्या जकोण दोई दारू पी मेले, दोई लट पी मेले। एक मन सेज मालम छ भारतेम काई चालू जकोण, अरे कुणसी योजना आरी जकोण, लाडकी भेनेर योजना आई जकोण मालम मन, तार जकोण, पीएम किसान देरो जकोण मालम, ई घरडी मळरी जकोण मालम, कत कत काई चालू जकोण मन से मालम छ, से। मालम छ। एक केरो, जना एकरेन केलागो, तोन तो केलागो, भारतीय मॅरेज मालम छ, हातिया, मन तो केलागो, रशियाम काई चालू जकोण मालम, जर्मनीम काई चालू जकोण मालम, अमेरिकाम काई चालू जकोण मालम, सारी ये माई जगे माई काई चालू जकोण मालम छ, तू भारतेरो केरो छी केलागो। दोई वाता करते करते जा रे, वाता करते करते जा। दोई लट पी मेले, लट। आतेर कोनी, आतेर। वतेर केरो छू, वो दोई मनक्यार वात केरो छू, दोई लट पी मेले, दोई जा रे, एक भारतेर पूर्ण मालम छ केरो, एक जकोण जगेर मालम छ केरो, वतराम डॉक्टर आंबेडकरेर पुतळा, एक आंगळी वतारो, एक आंगळी। वतारो। हो, एक मिनिट, एक मिनिट। हा, एक आंगळी वतारो, वतराम उडेन का एक काई कच, तू केरोच केलागो, से मालम छ, सेज मालम छ, पछे डॉक्टर आंबेडकर एक आंगळी का वतारोच केलागो। तुला एक काई कच, काई केला, नानकीस वात पुचरो छी, नानकीस वात। हा? नानकीस वात, तो कधी केला का वतारोच? अरे डॉक्टर आंबेडकर एक आंगळी का वतारोच केलागो, ऊ केरोच, एक सीसी पियेरो, एक सीसी। पियेरो। असे तरेर जमानो हुशार छ रे प्यारे भाइयो। काई करिया करतानी जागो, जागो रे भाई। एकजुटी करो तम, फूटे मत धिंगानो। जातीवादे पर आवगो जमानो। बामण अकलेती खारो छ रे। काई केरछ, तम केते भी हो, आपणेन पीएम किसान पिसा देरो 2000। वा। लाडकी भेनेर 1500। आपण काई केरेचा, गव्हर्नमेंट खूप आचो छ भा, आपणेन पिसा देरो छ। परंतु मन को तम विचार करो, दिवाळी पिरियड माई आपण कपडा लिदे, दिवाळी पिरियड माई आपण जकोण किराणा लिदे, वा। किराणा लिदे, आणि ओपर जीएसटी कतरी छ, एर विचार किदे कोनी? कोनी। किदे? महेश, एर विचार किदे कोनी आपण, की आपणे कंती वो पिसा कतरा होटोगे। अरे अब देखो तम, प्रत्येक मनक्या कन मोटरसायकल छ, प्रत्येक मनक्या कन मोटरसायकल छ, आणि ऊ जो बोर्ड लारे तो काई तू, काई बदलारे छ? Number. Number, number. आणि ऊ नंबर बदलायेन 800-900 रुपया लागरे छ। और ऑनलाइन करणो लागच। एक नंबर बदलायेरो तो 800-900 रुपया आपणे कंती काढ लिदो, जीएसटी काढ लिदो, आणि आपणे 1500 आणि 2000। सरकार खूप आचो छ, हं? ओमच खुशी जा, ओमच खुशी। करतानी शेवटेर महिने माई आपण केरेचा, जागो, जागो रे भाई। शिक्षण शिकाओ तम छोरा छोरीन। कम्प्युटर काळ घटना कही चायोन। नी तो वेळ जारी चणी सटन नी हो। हे भाई। करतानी केरच, छोरा छपचारून शाळा शिकाव, वळण लगाव, मारी याडी भेन, बाल बच्चान आचे वळण लगाव। नी तो काई छ डोळा समोर, आपणे डोळा समोर देखता देखता बाल बच्चा पियेन लग जावच। देखता देखता आपणे समोर आपण वात मानेनी, आपण कचानी, अरे, डोकरी डोकरा कोनून कोनून वेला का रे छ, येन कारण आपणेच हातेम छ, आपण संस्कार दिने कोनी, आपण मार्गदर्शन आचो दिने कोनी, करतानी आपणे समोर आपणो छोरा पीरो छ, आपणो छोरा आपण शेतीबाडी वेचरो छ, आणि आपण कचा, आपणे लक्ष रकाडेन करन का हुंडा आपण लेरेचा करतानी आपणे हातेम छ। करतानी मारी याडी भेनो, चपचारून शाळा शिकाव, चपचारून परभाती उठते बराबर। ए बेटा, जो आपणे गामे माई सेवालाल बापूर मंदिर छ, जातानी धोकन आजो, सेर नमन कर, संस्कार आचे शिकाव, ई वात आपण शिकावानी। करतानी केर छ की चपचारून मार्गदर्शन आचे दो, करतानी शाळा शिकाव रे छोरी छोरान। कम्प्युटरेरो काळ घटना कळी जाय होन। निसळेर सारी निसटन नी रे। हा, ओके, समजलं। संजय, संजय परसराम चव्हाण, ओरे सामुती 200 रुपया सप्रेम भेट छ। शेवटेरो भजन छ प्रकाश, आणि वेळ तो अब हमेनच केन चावतो तमेन, वेळ हम बंद कराचा करन, तम घरधणीच केरेचो, घरधणी केरो तात्पर्य करन, शिक्षण शिकाव तम छोरा छोरीना। वा, वा, वा। कम्प्युटरेरो काळ घटना कळी जाय ना। वेळ जाय निसटन नी रे। करतानी केर छ प्यारे सज्जनो, संस्कार आचे शिकाव, वळण आचे लगाव। हम देखरेचा एवढी लोक खूप मेहनती छ। एवढी लोक काई साटा काटेन बी जावच, वात खर छ, पण ईमानदार छ। हमार सामू साटा काटेन जावच बापू प्रकाश। वा। अरे जीवते मनक्या मरगो केतानी फोटो मेलतानी वो मुकरदमेन फसा नाकरे छ, हमार सामू मुकरदम आवच। हा, राईट केरो छु, गलत कोनी केरो, जीवतोज वो पिसाण वटान लायवाळो। वो जीवतोज, आन घरे दी तीन बाईन रोयन रोजदाणी लगा लीधो। फोटो मेल दिनो, फोटो मेल दिनो, वंदून केनाको हार घाल दो फोटो पर, अन वो मुकरदम जे आय नी आपणेन पिसा दिने जेन, वन केनाको तमार कंती पिसा लाय जोगणो, मरगो वर पाचवी चालू छ, पाचवी। चालू छ। अतरा लोक हुशार सामा सामू बापू, करतानी केर छ, करन भगवानेन विनंती करा, भगवाने शिवाय आधार छेनी, भगवान सेन चलारो छ, तमेन हमेन बोलायवाळो। अरे आत्मा दुकाणो ई पाप छ, पाप कत छ, पापेन कुण दिटो, पुण्येन कुण दिटो, जहरेन कुण दिटो, जहरेन दिटे। पण अमृतेन करतानी भगवानेन विनंती करू छु, ए परमेश्वरा, हमेन सद्बुद्धी द आणि सद्विचार द आणि आचे विचारेर प्रेरणा द। करतानी नाना रंगेरी वास वासळी, वजायो चंद्र मोरे मोर। गंगूबाई श्यामराव राठोड, ए याडी सामुती 101 रुपया सप्रेम भेट छ। नाना तरेरो खेळ कीदो। दहीर माट काना फोडो। अन उभो वेरो चढो खरो। मोर पाटे। ए गुरु प्रेमदास वर्णन कीदो। जीवने माई रेणो सुगो सुगो। आत्मचिंतन मनन साधो। मोर पाको। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। मारो कार्यक्रम तम जो वेळा दिने, एर बदल म तमार आभारी छूं आणि मारो कार्यक्रम समाप्त वेगो असो म जाहीर करू छूं। जय सेवालाल, जय सेवालाल।